शेर खान, पूरा दरबार भरा पड़ा है। बिल्कुल। इब होश में होके शब्द संभाल कर बोलिए, शब्द के हाथ ना पाँव। हाँ। शब्द संभाल कर बोलिए, शब्द के हाथ ना पाँव। अच्छा। एक शब्द करे काम औषधि, एक शब्द करे घाव। औषधि वाले शब्द बोले तो ठीक, अगर घाव करेगा, घाव मैं भी कर दूंगा तेरे। घाव इसे गहरे गहरे करूंगा कि उन पे मरहम भी ना लगे। क्या कहना चाहता है? तू कहता है कि तेरे घर में तेरी पतिव्रता औरत रहती है। हाँ, बिल्कुल है। अरे, हिंदुओं में कब से पतिव्रता होने लगी? शेर खान। हाँ। शेर खान, के जाने तू म्हारे धर्म के बारे में? मैं सब जानता हूँ तेरे धर्म के बारे में। तन्ने कुछ नहीं पता। तेरे धर्म में ही उठना बैठना है मेरा। अरे, तू चिढ़ता है मेरे से। मैं चिढ़ता नहीं, मैं सच्चाई कहता हूँ। मैं छुट्टी जाना चाहता हूँ। मैं भी छुट्टी जाना चाहता हूँ। मेरे आए पाछे चला जाइए। ना, इबी जाऊंगा। एक सेनापति तो चाहिए ना दरबार में। सेनापति रहो या ना रहो, मैं भी छुट्टी जाऊंगा अगर तू जाएगा तो। शेर खान, बहस नहीं करा करते, बच्चों की तरह बात नहीं करा करते। बच्चे की तरह नहीं, बिल्कुल बड़ों की तरह बात करता हूँ मैं। और रही बात मेरे घर में पतिव्रता औरत की, हाँ। संसार जानता है, इतिहास उठा के देख, हमारे हिंदू धर्म में कितनी पतिव्रता औरत हुई है। माँ सती, सावित्री, अनुसुईया, न जाने कितनी। अच्छा। हाँ। तू अनसुईया सती से अपनी पत्नी की तुलना करता है? बराबर है म्हारी सारी। अरे, उससे गिरी हुई औरत तो कोई है भी नहीं। ए शेर खान, जबान को लगाम दे ले, न तो इतने जूते लागेंगे, बाजा नहीं था होगा। मेरी बात सुन। हाँ। बातों से बात का जवाब दे। हाँ। हाथापाई मत कर। कर बात। सुन मेरी बात। हाँ। हाँ जी। के भाई, कौन कहे हिंदू के घर में अरे हो से सती लुगाई। मुंह के राख लगाम शेर खान, तो कर दूंगा ये लड़ाई। मुंह के राख लगाम शेर खान, हो जाएगी लड़ाई। भाई कौन कहे हिंदू के घर में, भाई कौन कहे हिंदू के घर में हो से सती लुगाई। मुंह के राख लगाम शेर खान, हो जाएगी लड़ाई। मुंह के राख लगाम शेर खान, हो जाएगी। तेरा टाइम खराब आ गया। ये भी आऊंगा, डट जा। अरे, खोल थोड़ी सी आवाज। आजा। भागे क्यों है? आऊंगा, डट जा, जवाब दूंगा। भाई सरदारो, रागनी सुन रहे हो? थोड़ी देर के लिए फैसला करना। दोनों में से जिसकी बात में दम लागे, आप ताली बजा के बताना कौन सा सही बोल रहा है। इतना काम तो कर सको, हम लड़ाई कर रहे हैं। शेर खान। हाँ। उरे ना। ना, ना, ना। के बात? तू खामखा लड़ने को हो रहो यार। बात कर, बात से जवाब दे। मतलब तू मन्ने गलत सलत कहेगा अर मैं तेरे ते बात करूं? मैं गलत ही भी तो गलत कही ना, अभी तो गलत कहूंगा। उरे आके के मेरे कने? ना, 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 उरे ते ही कहूंगा। तू तो अपनी घरवाली की क्या बात करता है पतिव्रता, तेरे ते इतिहासों में भी पतिव्रता नहीं हुई। अपने पीछे देख, ताऊ ने लाठी ठा ली है, तेरा पतिव्रता काट देगा, पाछे लाठी दे देगा यो। सुन ले मेरी बात। हाँ। भाई थारे ढोल की पोल खोल द्यूं, थारे ढोल की पोल खोल द्यूं, आज मैं चुप का नहीं रहूं। हम थारे ते, हम थारे ते सब ढाला बढ़िया, मत ना फूके मेरा लहू। भाई रावण के घर रह के सीता, उस रावण के घर रह के सीता, कहाँ सती हुई साफ कहूँ। प्रेमी दोस्तों, सीता माता पे उंगली उठा रहा है, जवाब दे रहा हूं, अच्छा लगे तो ताली बजा के मुझे बताना। दोबारा बोल। भाई रावण के घर रह के सीता, कहाँ सती हुई साफ कहूँ। हुई परीक्षा, हुई परीक्षा अग्नि की, हुई परीक्षा अग्नि की, वो सफल हुई, तन्ने बता दूं। हुई परीक्षा अग्नि की, वो सफल हुई, तन्ने बता दूं। भाई पिंगला आली बात तन्ने, उस पिंगला आली बात तन्ने, अरे सुनी नहीं अन्यायी। वा तो चौराहे पे, चौराहे पे गड़वा दी, और वा बदजात लुगाई। चौराहे पे गड़वा दी थी, वा बदजात लुगाई। और हमारे बीच आदरणीय रामनिवास जी पहुंचे, एक बार जोरदार ताली बजाएं, जोरदार ताली। आइए साहब। पिंगला रानी का जिक्र करा। शेर खान, तेरे में आधा अधूरा ज्ञान है। कैसे? पिंगला रानी गलत दिखाई गई। हाँ। लेकिन बाद में गुरु गोरखनाथ ने भेद खोला। पिंगला गलत नहीं थी, केवल भर्तरी नाथ का मोह तोड़ने के लिए गोरखनाथ की वो सब योग माया थी। बोलो भर्तरी जी महाराज की। तू के जाने म्हारे धर्म के बारे में? अच्छा, अपने धर्म को बड़ा बताता है। बड़ा है। म्हारा धर्म, म्हारा मजहब ऊंचा है थारे मजहब से। क्यूकर भाई? मैं साबित कर सकता हूँ। करिए भला। भाई, मंदिर में तम पत्थर पूजो, मंदिर में तम पत्थर पूजो। जली कटी बात कह रहा है, अगर इजाजत दो, ताली बजा के दो, आपका ठोक के जवाब दूंगा, तो सुनना मेरा जवाब भी। भाई, मंदिर में तम पत्थर पूजो, उसने खुदा जान के। ये रुख के, ये रुख के दे दे बांग लगावे, बहरा उसे जान के। अल्लाह अकबर। दे दे बांग लगावे, बहरा उसे जान के। तुम नदियों ने भी मात समझ के, तुम नदियों ने भी मात समझ के, जल पियो बिना छान के। तुम खंबे में, जब हज यात्रा करते ना मक्का मदीना की, हम तो भगवान के हाथ जोड़ेंगे और ये भाटे मारेंगे उसमें। कैसी पूजा थारी? तम खंबे में पत्थर मारो, मक्के में तान तान के। खंबे में पत्थर मारो, मक्के में तान तान के। कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई पूजे देवी माई। तुम जीवों की हत्या करते। म्हारा हिंदू भाई अगर कोई नॉनवेज खाता होगा ना, कोई एक आध, तो झटके का खाओगा, झटके का। मुर्गे बकरे ने पता नहीं पड़ा कद में मर गया, ये क्यूकर खावेंगे? हल्का सा चीरा लगा देंगे और तड़प तड़प बोले, हलाल करके खाएंगे, हलाल। अरे पापी, के धर्म की बात करे? तुम जीवों की हत्या करते, पल्ले से थारे बुराई। तुम जीवों की हत्या करते, पल्ले से थारे बुराई। थारा त्योहार आण वाला है, कितने बकरे कटेंगे पता है बकरीद पे? अरे म्हारे तो न्यू देख ले, कोई मंगलवार का दिन है। सुने। अरे मीट, दारू, अंडे की जगह कोई दारू भी नहीं पीता मंगल को, सही बात है ना? इबी बकरा ईद ना आई, इबी तो मीठी ईद है। हाँ, पता तो तन्ने सारी है, असली कटवा है। उरे ना। हाँ। मेरे पास आ। एक हक की बात कहूंगा। हाँ। असल में ना हिंदू बुरा, ना मुसलमान बुरा, दोस्तों, बुरा वो जिसका ईमान बुरा, जिसका ईमान बुरा। तुम बुरे हो। अरे हम तू बुरा है, तेरी लुगाई बुरी है। है बात पे, लुगाई क्यूकर बुरी भाई? मैं बताऊंगा क्यों बुरी है थारी लुगाई। शेर खान। थारी लुगाई न्यू कह दे ने तुम सूं कि सुनो जी, आज तो मेरे सर में दर्द हो रहा, मेरा सर दबा दो। आज तो मेरी पिंडली में दर्द हो रहा, मेरी पिंडली दबा दो। मेरे सूट पे प्रेस कर दो। इसे भुंडे भुंडे काम करो तुम। अरे वा, अपने घर परिवार को छोड़ के म्हारे घर में आई है। अच्छा। अपने बाप भाई भाण को छोड़ के। हाँ। म्हारे घर में आई। तो उसकी सेवा करोगे तुम? तो म्हारे घर में आके हाँ। घर का सारा काम काज देखे है। हाँ। कुटुंब बढ़ावे है। बिल्कुल। हमारा फर्ज बनता है कि हम उसके दुख सुख की बात बूझें। तुम दुख सुख की बात बूझो उसकी। हाँ। पैर दबा के। ए माता बहनों, अब की बार ये तुम्हारी तरफ इशारा करके मुझे हराना चाहता है। अगर आपकी तरफ से ठोक के जवाब दूं तो ताली बजा के बताओगी सारी? इब बोल बेटा, तन्ने यही बताओगी सारी। तम करो गुलामी बीरां की, तम करो गुलामी बीरां की, थारी कुछ भी ते औकात नहीं। लक्ष्मी रूप। ओहो। लक्ष्मी रूप बीर का होती, कोन्या झूठी बात सही। लक्ष्मी रूप बीर का होती, कोन्या झूठी बात सही। भाई मुंह खोले थारी बीर फिरे सै, मुंह खोले थारी बीर फिरे सै। जो ब्याही है देख, सिर पर कपड़ा है और घूंघट है, और जो कुंवारी छोरी है, हाँ, उसका ही तो मुंह खुला बेटी का। अरे म्हारी छोरी ने देख, ऊपर सूं लेके नीचे तक बिल्कुल बुरखे में ढकी मिलेगी, नखून भी नहीं देख सकता। काले काले बुरखे में, इतनी गर्मी में भी? बिल्कुल सड़ी गर्मी में, जेठ की गर्मी में भी। हे भगवान, तू पहर के देखे बुरखा एक बार। मैं तो नो पहरूं, क्यों पहरूं मैं? भाई मुंह खोले थारी बीर फिरे सै, जिनके जात जमात नहीं। थारी बीर की ढाळां हम बीर की करां हवालात नहीं। थारी बीर की ढाळां हम बीर की करां हवालात नहीं। तुम पत्थर ने भी हीरा समझो, पत्थर ने भी हीरा समझो, क्यों कीड़ी पहाड़ चढ़ाई। नहीं हंसणी कंकर खावे, मतना कर बुराई। अरे नहीं हंसणी कंकर खावे, मतना करे बुराई। शेर खान, तेरी मेरी लड़ाई किस बात पे है? लड़ाई इस बात पे है कि तू छुट्टी जाना चाहता है और मैं भी छुट्टी जाना चाहता हूँ। फिर ये बीच में फालतू की बात क्यों कर रहा है? फालतू की बात ये हुई कि तू अपनी पत्नी को पतिव्रता बताता है। सै पतिव्रता। और मैं पतिव्रता उसको मानता नहीं। तू कौन, मैं खामखा? मैं जानता हूँ, कुंवारीपन से जानता हूँ तेरी घरवाली को। क्यों, तेरे पोंची बांधे है वा? पोंची ना, पता ना के के बांधा उसने। शेर खान, तू पिटेगा, मरेगा तू मेरे हाथ। अच्छा? हाँ। मार मैं भी सकता हूँ तुझे। हाँ, मार मैं भी सकता हूँ। और देख सुन। नाम शेर खान, कुत्ता तै डरै है। जब मैं चींटी तै डरूं, हाँ। पर मैं तेरी घरवाली तै ना डरतो, ना तेरे तै डरूं। फिर के कहना चाह? तेरे घर में ना पतिव्रता औरत, तेरे घर में ना पतिव्रता औरत, सारा भरम तोड़ दूंगा। मत आगे अल्फाज लिकाड़े, ना ते मुंह ने तेरे फोड़ दूंगा। मत आगे अल्फाज लिकाड़े, ना ते मुंह ने तेरे फोड़ दूंगा। भाई तू हारे या मैं हारूं, भाई तू हारे या मैं हारूं, जीने की आस छोड़ दूंगा। नोट करना साहब, क्या मतलब? अगर मैं साबित नहीं कर पाया कि तेरी घरवाली पतिव्रता औरत नहीं है, तो ये शेर खान पठान फांसी चढ़ जाएगा। अगर तेरी घरवाली पतिव्रता हुई, अगर तेरी घरवाली पतिव्रता नहीं हुई, तो तुझे फांसी चढ़ना होगा। तेरे कुत्ते फेल हो रहे हैं। कुत्ते फेल, कुत्ते। सुन। हाँ। जा, 15 दिन की छुट्टी मेरी कैंसिल और तेरी शुरू। मिला हाथ। तू साबित कर दे कि सोमवती पतिव्रता नहीं है। साबित करूंगा। अगर वो चरित्रहीन लिकड़ी, हाँ। तो भरे दरबार में कहता हूं कि मैं फांसी पे चढ़ जाऊंगा। गया, काम से गया तू तो। और अगर वा पतिव्रता लिकड़ी तो ये शेर खान फांसी पे चढ़ेगा। शर्त लगा ले। लगा ले। एक, दो, तीन। शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। भाई जान जान की बाजी ल्या ले, ओ जान जान की बाजी ल्या ले, क्यों तने देर लगाई? है करमपाल कहे, गुरु करमपाल कहे, सबके बस की ना करनी हो कविताई। करमपाल। संभाल के सबके बस की ना करनी हो कविताई। भाई कौन कहे हिंदू के घर में हो सै सती लुगाई, मुंह के राख लगाम शेर का, हो जाएगी लड़ाई। मुंह के राख लगाम शेर का, हो जाएगी भी लड़ाई। हाँ जी मोहतरमा। ए, कौन सा नींद खराब करे है? हाँ। नींद खराब कर दी तेरी। हाँ, रात के 2 बज रहे हैं, कौन है? खिड़की में तो झांक के देख, कितना सुथरा छोरा खड़ा है, कितनी काम की चीज आई है तेरे पास। नींद ते जरूरी कुछ नहीं है, सोण दे, जो भी है सुबह ये, इब टेम नहीं है। बे बेवकूफ जनानी, बहुत काम की चीज हूँ, एक बार मेरे को ऊपर बुलाओ, आपको काम बताऊंगा। अरे गहरे नत्थू, गहरे आदमी को घर पे नहीं बुलाती। अरे गहरा नत्थू खरा कोन्या। फिर कौन है तू? मैं भूरी भड़ास को सूं, बहुत काम की चीज। फिर तो तने कती नहीं बुलाऊं। ना बुलावे? ना। अच्छा। जो भी कहना है तले तले ते ही कह दे। सुन, बाद में ऊपर भी बुलाओगी। सुना। तले ते सुन, फिर ऊपर तो बताऊंगा। हाँ। आइए। सुनाओ। आइए। हाँ। हे रे गिण के दे लिए बोल 300। अच्छा। हे रे 60 चौबारे आली। हे रे खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चौबारे आली। मैं खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चौबारे आली। हे रे गिण के दे लिए बोल 300, गिण के दे लिए बोल 300, 60 चौबारे आली। हे रे खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चौबारे आली। चले। देख, सुना दे। मैं तो आऊंगा, साथ में ताऊ नै और लेके आऊंगा। इसने, इसकी वैलिडिटी खत्म हो ली, इसका के फूकेगा जाके? ए, को रिचार्ज भी नोका की न्यू पड़्यो सकते, न्यू ही सोच रही बा। ना, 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 एक बस की कोनी किमी भी। है ताऊ, चला को ताऊ? धक्का दे दे, मशीन स्टार्ट करनी पड़ेगी, एक बस की कोनी किमी भी। अच्छा? हाँ। हल्के में ना लेवे। रे तेरे ते है काम जरूरी, कती बोलती कोन्या। तेरे ते है काम जरूरी, कती बोलती कोन्या। मैं खड़्या गाल में रुक के दे रहा, खड़्या गाल में रुक के दे रहा, कती डोलती कोन्या। खड़्या गाल में रुक के दे रहा, कती डोलती कोन्या। तेरा गेट खोलती कोन्या बैरण, गेट खोलती कोन्या बैरण। लाठ चौबारे वाली रे रे। खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चौबारे आली। अच्छे। आहा, बहुत अच्छे। सुन, हेलो। हाँ। दूती सो सुनो मना नाचा, ताऊ को जी काचो काचो वैसे तने देख के। तेरो ना करे? मेरो जी भी करे से। किसो? सुन, पास में आओ, यहाँ आओ, सेंटर में, यहाँ पे पीछे के लिए है। सुनाओ। सुन, मैं कोई ऐरा गैरा नत्थू खैरा आदमी कोन्या। कौन हो आप? मैं बहुत काम की चीज हूँ, पूरे हिंदुस्तान का सेनापति हूँ। आपकी पैसे से झोली भर दूंगा, जब मेरा काम कर दोगे तो। हैं? हाँ। काम बता फिर। अरे शेर खान से नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। शेर खान से नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। मन्ने चोर उचक्का ना जाने, राजा का सिपहसालार सूं। चोर उचक्का ना जाने, राजा का सिपहसालार हूँ। शेर खान से नाम मेरा, मिलने को बेकरार सूं। चोर उचक्का ना जाने, राजा का सिपहसालार हूँ। तुझसे करूँ गुहार हूँ मैं, तुझसे करूँ गुहार हूँ। द्यूं टाट चौबारे वाली रे, रे खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। हाँ। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। बच्चे। मैं क्या बताऊं तुझे, तेरे चेहरे में वो जादू है। हो, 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 हो। तेरे चेहरे ने बहुत प्यार से देखा मुझे, दिल का आलम मैं क्या बताऊं तुझे। ओए होए होए होए। हो, हो, दिल का आलम मैं क्या बताऊं तुझे। सुनो दूती। काम क्या है? पहले तो तेरा कमरे ने थोड़ा चौड़ा करवा, इसमें तो तू एकली ना उड़ रही है। क्या कह रहे हो, समझ में नहीं आई। इस कमरे को थोड़ा चौड़ा सा करवाओ। हैं? फिर मन्ने एकली ने रहना है, तन्ने थोड़ी रहना है। मन्ने भी रहना है ना। तू क्या करे? सुन, काम सुन, अब काम की चीज सुन। हाँ, काम बताइए, काम क्या है? न्यू ए, मैं न्यू ए ना तेरे साथ टेम फोड़ रहा। बहुत बड़ा काम करना है तन्ने। के काम करना है? सुन। सुना। मरण जीण की, मरण जीण की शर्त लाग री नहीं, इसमें झूठ कती सै। मरण जीण की शर्त लाग री नहीं, इसमें झूठ कती सै। मेरे गल का फांस बणी वा नारी सोमवती सै। मेरे गल का फांस बणी वा नारी सोमवती सै। उसके पति का नाम मेहर सिंह। उसके पति का नाम मेहर सिंह। टाट चौबारे वाली रे, रे खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे। बोले रे। तेरे खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। आइए महाराज, आपका स्वागत है आपके इस महल में। कौन महाराज? आप। अरे किसका महाराज, कैसा महाराज, किसका महल? आपका। ना, ना, डायन, डंकणी, भूतणी, पिचासणी, माणस खाणी। पिया जी। ए पिया की बच्ची, पिया किसको कहते हैं? पिया परमेश्वर के लिए कहा जाता है और पति परमेश्वर होता है, इसलिए पिया शब्द बना। आप मेरे परमेश्वर हो, आप मेरे पिया हो, आप कैसी बातें कर रहे हैं? तेरा नाम है बैंगण का भी पिया परदेशी। अरे पापण, तू तो नाश करेगी म्हारा। नाश? हाँ। मैं? मैंने ऐसा क्या किया पिया जी? ना, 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 तन्ने कोई ना करा, करा तो हमने है। अरे तन्ने ब्याह के लाया, उसे दिन तेरी टेंट पे गूठा धर देता। पापण, तन्ने शर्म नहीं आई? डूबगी। शर्म? हाँ। क्यों? आहा, क्यों आओगी शर्म? शर्म तो शर्मदार ने आवे है। किस बात की शर्म पिया जी? तेरे शर्म ही कोन्या। अरे, मैंने ऐसी कौन सी गलती कर दी कि जिसकी वजह से मैं शर्म करूं? ये मेरे बाप का महल है। जी, बिल्कुल। इस महल में मेरे माँ बाप की आत्मा है। हाँ। अरे पापण, जब तू कुकृत्य करती है, महल के भीतर दुष्कर्म करती है, मेरे माँ बाप की आत्मा तन्ने कोन्या, मन्ने कोसती होगी। पिया जी। ए पिया की, आप पिया मत कहे, पिया मत कहे, ना तेरी नाड़ तार दूंगा। आप इतने दिनों के बाद आए हैं और अपनी पत्नी से, अपनी सोमवती से इस तरीके की बातें कर रहे हैं बिना मेरी कोई गलती के। आप मेरी एक बार गलती तो बताइए, ऐसी मैंने कौन सी खता कर दी जो आप मुझे साफ साफ नहीं बता रहे हैं? अरे गलती हो तो बता दूं, तन्ने तो गलता कर रखा है, गलता। आज तो आ गया, इब आऊं भी कोन्या। एक काम कर, तू कितने भुंडे कर्म कर, पर मेरे इस महल में ना करे, इस महल में तै बाहर लिकड़, अपने लत्ते ठा और आड़े तै लिकड़ जा। राजी राजी कह रहा हूं ना, ठोकर मार के काढूंगा। सुन ले मेरी बात। प्रेमी सज्जनों, गलतफहमी कुटुंब के कुटुंब को खराब कर देती है। ये गलतफहमी का शिकार हुआ चाप सिंह और सोमवती। देखना, धणी बीर है, लेकिन आज विश्वास टूट गया। के सवाल जवाब हुए, सुनिए बात को। मेरे महलों में अरे या कौन ना ठोकर मार। मत ना ठोकर मार पिया तेरी नार ने। हे मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है। मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। हो मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, महलों में कौन खड़ी बदकार है। आज से 6 महीने पहले इस महल के अंदर अपनी पतिव्रता औरत को छोड़ के गया था। पापण, तेरी शक्ल तो मिलती है, पर तेरे कर्म नहीं मिलते। पिया जी, आपके सामने आपकी वही सोमवती पतिव्रता नार खड़ी है, लेकिन मुझे लगता है कि मेरे खिलाफ जरूर किसी ने आपके पिया जी कान भरे हैं, जरूर कान भर रखे हैं मेरे खिलाफ। हाँ, तन्ने इलेक्शन लड़ना है, तेरे खिलाफ कान भर दिए। मेरी सोमवती थी नार सती, सोमवती थी नार सती, सोमवती थी नार सती। अरे तू पापण कलिहारी रे। तू सहम करे से बहम पिया या तेरी प्राण प्यारी रे। शेर खान पे मेहरबान, तन्ने उसते जोड़ी यारी रे। एक पतिव्रता ने, एक पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी रे। एक पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी रे। ओ कलिहारी। नहीं पिया जी। तू छलियारी। नहीं। मन्ने नहीं तेरा एतबार है। तू छलियारी, मन्ने नहीं तेरा एतबार है। अरे मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार, अरे मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है। अरे वेश्या आला पेशा कर री। पिया जी, आपको पता है आप क्या कह रहे हैं अपनी पत्नी को? वेश्या। आपको पता है ये कितना गंदा शब्द है वेश्या? अच्छा देवी मैया, बहुत सुथरे काम करे है तू। क्या कर दिया मैंने? क्या किया मैंने ऐसा? आप मुझे साफ साफ क्यों नहीं बता रहे हैं? साफ बता दूं? बताइए। ओ सोमवती बेईमान। मैं नहीं बेईमान। तेरा आशिक शेर खान। आशिक? धरती में गड़ गया जब सुण्या तिल का निशान। अरे साच बता, तेरे धोरे वो कै दिन डट गया? इस फुट्टे मुंह ते बोल, तेरा बदनामी का ढोल। अरे दुनिया के में पिट गया, दुनिया के में पिट गया। पिया जी। ए पिया जी, पिया जी की रट लगा रखी, पिया जी, पिया जी। आशिक। तू तो इब मियाँ जी कहना सीख, मियाँ जी, पिया ने फूंक दे परे ने। आशिक शेर खान, ये कौन है शेर खान? अरे पिया जी, मैं तो ये भी नहीं जानती कि शेर खान कोई खाने की चीज है या कोई पहनने की चीज। ना। ये है कौन? ना खावण की, ना पीवण की, पर मेरी सासू का चीज जरूर सै, म्हारा तो नाश कर गया। वेश्या आला पेशा करती, देशां की बदकार घणी। पतिव्रता के दोष लगा पिया, क्यों करता लाचार घणी। उस बाजी ने, शेर खान ने जीती बाजी, हिंदुआं की हार बणी। देख सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। मतलब खोल के कह दूं? जी। इधर आ। बस सारे बुजुर्ग बैठे, बताना साहब एक बार। अगर किसी औरत का धणी परदेश में नौकरी करता हो अर वा औरत उसके पीछे नै, हो सूट में सितारे, होठ रचा के गाम में न्यू हांडै के मामला गड़बड़ नहीं है भाई? फिर बणी ठणी। पिया जी, ये 16 सिंगार तो मैंने आपके लिए किया था, आपके आने की खबर जो दी थी इस कालिया ने। सुनिए, सुनिए, किसके लिए करा? आपके लिए। रहण दे, कोई और कस्टमर आता होगा। शर्म नहीं आई? फिर बणी ठणी, रे, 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 रे। फिर बणी ठणी। तन्नै किस पे करया सिंगार है? फिर बणी ठणी, तन्नै किस पे करया सिंगार है? मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। हो महलों में कौन खड़ी बदकार है? महलों में खड़ी बदकार है। ओ, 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 आ, आ, आ। इब खुली फिरिए, मन की करिए, इब उल्टा भी कोनी आऊं कदे। पिया जी, मैं तो फिर पिया जी, तू पिया जी कह। अरे, मैं न्यू कह रही हूँ, मेरे खसम, 24 घंटे में सिर्फ तेरा ही नाम लेती हूँ, तेरा नाम। क्यूकर? क्यूकर? कि जीती हूँ आपका नाम लेकर, मरने पर यही अंजाम होगा। कि जीती हूँ आपका नाम लेकर, मरने पर यही अंजाम होगा। और उठा के कफन मेरा देखना पिया जी, होठों पे सिर्फ तेरा नाम होगा। हाँ, हाँ, होठां पे नाम मेरा राखिए और कितना दुनिया का नाम खंडवा रखा है। पापण। नहीं पापण, किसी का कोई नाम नहीं। तेरे कारण मेरे समाज की नाक कट गई। मेरे कारण? हाँ। क्या किया मैंने? तेरे कारण तड़कै फांसी टूटूंगा। ओ बेटे। मौज ले, बेटा बेटी न्यू ही रहेगी बस। हाँ। ये तो बहुत गलत हुआ जी। और गलती न्यू कह, गलती बता। अरे नाश करण नै आण बड़ी म्हारे रजपूतां के घर में। और किमे कसर रहगी तो आ, दो जूत मार मेरे सर में। आप क्यों ऐसी बातें कर रहे हैं बच्चों की तरह? जूत मार मेरे सर में। पिया जी देखो, आपको ऐसा कुछ नहीं होगा पहली बात तो। और पहले मुझे न्यू बताइए, बात क्या हुई सारी, शुरू से आखिरी तक मुझे सारी बात बताओ। शेर खान तेरे पास 15 दिन डट गया। शेर खान मेरे धोरे? हाँ। 15 दिन? हाँ। अरे, कौन है शेर खान और 15 दिन मेरे धोरे डट गया? पिया जी, मैं अभी भी आपसे कह रही हूँ, मैं किसी भी शेर खान को नहीं जानती, नहीं जानती, नहीं जानती। कर दूं फैसला? बिल्कुल कीजिए। नहीं जानती? बिल्कुल भी किसी शेर खान को नहीं जानती, ना मेरे धोरे कोई डटा। चल एक काम कर। जी। 6 महीने पहले मैं तेरे को पटका और कटार दे के गया था। हाँ, दे गए थे। ल्या, मेरी पटका कटार दिखा दे, हम भी मान जांगे कि तू साची अर ओ झूठा। ल्या, पटका कटार दे, दे। अरे। के? पटका कटार दे। पटका कटार तो नहीं है मेरे पास में। के बेच के अमरूद लेके खा लिए? ना। फिर? आपकी बुआ जी आई थी। ए, रुक, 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 रुक। कौन आई? आपके जाने के बाद हमारी इस घर में आपकी बुआ जी आई थी। अरे बाण के भाई, या कद पैदा हुई? अरे मेरे तो बुआ ही कोन्या। ना, वो तो आपको अपनी बुआ बता रही थी। के बोली? नू कह रही थी कि मेरे घर में शादी है और मुझे दोनों चीज चाहिए। मैंने पटका और कटार उन्हें दे दी। मैंने दे दी? तू तो किमी भी दे सके। साफ साफ कह दे, मेरी बुआ कोन्या, वो तेरा फूफा शेर खान आया था। मार दिया जाए या छोड़ दिया जाए, और बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। हो। बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। जाम दिया जाए या जहर दिया जाए, बोल तेरे साथ क्या लिया शेर खान, ले ले। यो तेरा फूफा है। बुआ तो पाछे आई थी, फूफा तेरे सामने आ रहा है। दादा, इसे दे दे, कैमरे वाले को दे दे, कैमरे वाले को। ले बेटा, बीड़ी पी ली। चलिए। दादा नंदलाल, नंदलाल, मेरी लुटी लाज इब जान तलक भी जावेगी। अरे सोमवती, दिखी सोमवती सत के बल ते फांसी तेरी करावेगी। कैलाश चंद कल दरबारा में दुनिया हंसी उड़ावेगी। अरे वो शहनशाह राजी हो जांगे जब छम्मा गाना गावेगी। शहनशाह राजी हो जा जब छम्मा गाना गावेगी। कह अमित चौधरी। रागनी बढ़िया लगती है, मेरे लिए भी ताली बजा के बताओ। कह अमित चौधरी, अरे झूठा यो संसार है। अमित चौधरी, झूठा यो संसार है। हाँ, मतना ठोकर मारी। मतना ठोकर मार। ओ मतना ठोकर मार पिया तेरी नार रे। हो, महलों में कौन खड़ी बदकार रे? महलों में कौन खड़ी बदकार रे? आरत। जिल्ले इलाही। वाह, बहुत तगड़ा अक्षर लाया काढ़ के, जिल्ले इलाही। हाँ जी। खुशामदीद। अरे तू न्यू कह था, वे नाचण वाली छोरी बुला रखी है। बुलाई है जी। एक काम कर। हाँ। चाप सिंह को फांसी तोड़ने का समय हो गया। अच्छा। इनका एक दो डांस करवा दे। बिल्कुल। अगर तेरी कलाकारी ने बढ़िया डांस करया, अच्छा। तो मैं इनको इनाम भी दूंगा। इनाम भी मिलेगा? इनको कह दे। हाँ। कि पूरी मेहनत करके दिखावे डांस। ठीक है जी, मैं बोलता हूँ। मोहतरमा, आइए। ओ दीवानी, ओ मस्तानी, एटम बम है तेरी जवानी। डांस लगवा दो, दूसरी बुलाऊं जी? हाँ, हाँ, ले, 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 पकड़ के ले। आओ जी। या पहलवान है, कद तन ले रहे हैं? हाँ, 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 हाँ। लग जाए जब। तीनों का इकट्ठा करवा दूं? ताली बजानी पड़ेगी गुरु। ये डांस है लेकिन किस्से के भीतर है। सुनिए, हम लेके जाए फिर चाप सिंह को फांसी तोड़ेंगे। लो जी, इनाम लो। इस लड़की को 1000 सोने की असरफी दी जाती है। जाओ दे दो। अरे रुक तो सही, पाट जगह यार। आओ जी, आप भी लो। हाँ जी, आइए पहलवान जी। इसको 1500 असरफियां दी जाती है। ठीक है जी। आज। जिल्ले इलाही, मुझे भी तो दो कुछ। ले तू ये ले, 10 रुपया शेर सिंह ने दिए तेरे लिए। 10 रुपया? हाँ। इतनी मेहनत करी, इतनी दूर दूर तक डांसर बुलाई। फिर तू कोई कंजर है, तू कोई, तू राजा आदमी है। सेनापति वेनापति कुछ राजपाट। तेरे को मैं, हाँ। देख, 10,000 फौज का मालिक था तू। हाँ। 10,000 फौज का मालिक था चाप सिंह। बिल्कुल। चाप सिंह तो मर जाएगा। हाँ। उसकी 10,000 फौज मैंने तेरे को दी। अब मेरी 20,000 फौज। डबल सेनापति। वाह, धन्यवाद। ओके। एक मोहतरमा रहेगी जी। बुला उसको भी। बुलाऊं जी? आओ जी, आओ। सबसे पहले महाराज को अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम, वालेकुम सलाम। ओ खबीस के बच्चे, मन्ने करे है। अच्छा जी। वालेकुम अस्सलाम रहमतुल्लाहि व बरकातहू। ओहो। जी महाराज, फरमाइए। पहले अपनी शक्ल दिखाए। नहीं महाराज। क्यों? मेरे गुमड़ी हो रही है महाराज। फिर कोई बात ना, गुमड़ी हो रही तो गुमड़ा हो रहा है। हम आपकी शक्ल देखना चाहते हैं, आपकी कलाकारी अदाकारी पे बड़े खुश हुए। शक्ल देख के रिश्तेदार के करे तू? नहीं दे देना इनाम, इनाम तो देनो। जब दो बड़े बात करें, बड़े न्यू खामखा की बात ना मत करे। अगर देख, 2000 सोने की असरफी तेरा इनाम बनता है। जी। अगर तू नकाब हटाए तो मैं तुझे 5000 सोने की असरफी दूंगा। महाराज, अगर आप 5000 तो छोड़ो, अगर आप मुझे 5 लाख भी दोगे ना, तो जब भी ये नकाब नहीं हटेगा। ऐसा क्या है? अब तो मेरी जिज्ञासा बढ़ गई है। हैं? 6 लाख। नहीं। 7 लाख एक, 7 लाख दो। वाह, हामी ना भर रही, 7 लाख दो। देख ले, इतनी सारी। अगर आप मुझे कुछ देना ही चाहते हैं महाराज, हाँ। तो आप पहले मुझे एक वचन दीजिए, उसके बाद मैं आपसे बात भी करूंगी और ये नकाब भी हटाऊंगी। वचन लेगी? जी। ले वचन। ना, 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 ना। क्यों? वचन में राजपाट मांग लिया तो नाचने गाने का काम मैं अर तुम करेंगे फिर। सोच समझ के दिए वचन। लड़की राजपाट तो नहीं मांगेगी? ना, ऐसा पूछ के थोड़ी मांगेगी वा, वो तो मांग ही लेगी फिर। पहले कह देते हैं, ये चीज हम नहीं देंगे। हैं? हाँ, न्यू। केवल धन मिलेगा। धन मिलेगा? हाँ, लो। एक, एक, दो, दो, तीन। वाह। ठीक है महाराज, अब सुनिए मुझे आपसे इन वचनों में क्या चाहिए। और आप भी सुनिए, ध्यान देना, आखिरी रागनी है किस्से की। एक एक बोल, अगर एक बोल भी लिकड़ गया, पूरा किस्सा खराब हो जाएगा। दिल से सुनना, कोई बात अच्छी लगे तो अपना आशीर्वाद तालियों के माध्यम से देना। आइए भाई, बजा के लो। ये लक्की की होगी, लक्की की। हे राजी होके मांग लिए, भाई राजी होके मांग लिए कोई बढ़िया सा नजराना। जा, वचन दिए, तो सुनिए, मांग ले। तो सुनिए महाराज, मुझे आपसे क्या चाहिए? हो सै थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। राजी होके मांग लिए भाई, राजी होके मांग लिए कोई बढ़िया सा नजराना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। शेर खान। जिल्ले इलाही। बैठा रह, बैठा रह, बैठा रह, बैठा रह, नीचे बैठ। इसको समझा। ये कहते कि इसका कोई चोर मेरी सभा के अंदर है। म्हारे राज में तो कोई चोर है ही नहीं। इसको बता। हाँ। कोई चोरी करेगा या भाण बेटी पे गंदी नजर गेरेगा, मैंने के फतवा जारी करवा रखा है? अगर कोई चोरी करेगा तो उसके हाथ पाम काट दिए जाएंगे। और कोई जारी करेगा तो? कोई जारी करेगा तो उसकी आंखें निकाल ली जाएंगी। इस डर से मेरे राज में ना कोई चोर है, ना कोई जार है। अरे ये कहते कि मेरी सभा में इसका चोर है। नहीं महाराज, आज इस सभा में वो चोर बैठा है इस सभा में, और मुझे बिल्कुल दिखाई दे रहा है। तो साफ साफ बता, खोल के बता। अच्छा। कौन चोर है? ना देखी ना सुनी मन्ने, हाँ। ना देखी ना सुनी मन्ने ऐसी घटना रैयत म्हारी में। देख सारी राती, ए सारी राती जाग के काढूं जियारा मेरा क्यारी में, सारी रात जाग के काढूं जियारा मेरा क्यारी में। चोर दिखाई दे रहा है? जी। नाम बता, नाम बता, उका गाम बता। ना तो एक काम कर। क्या? जा, हाथ पकड़ के उसे उठा। अच्छा। फिर दंड दे दूंगा भारी मैं। तो ठीक है महाराज, मैं उसका हाथ पकड़ के उठाऊंगी। हाथ पकड़ के उसे उठा, फिर दंड दे दूंगा भारी मैं। तो जाऊं महाराज, मैं जा। हाथ पकड़ के उठा लूं? हाथ पकड़ के उसे उठा, फिर दंड दे दूंगा भारी मैं। दिख शेर खान से, शेर खान से, ए? शेर खान शेर नाम चोर का जो, अरे, रहारी हसत ना, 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 ना। शेर खान शेर नाम चोर का जो, यो, रहारी हसत भारी में। चिल्ले लाई, यो तो कालका मैया की तरह भाजी भाजी आई और मेरी छाती में लात मारी और चोर बता रही है मेरे को। देखियो। लड़की, हिंदुस्तान के सेनापति के ऊपर हाथ डाला है तूने। अच्छा। सोच समझ के माफी मांग ले। महाराज, ये आपके लिए सेनापति होगा, लेकिन मेरे लिए ये चोर है महाराज। ले लाई, मैंने तो प्रोग्राम दुआया, मैंने बुकिंग करी, मैं ही पैसे दूंगा और मैं ही चोर बता दिया। और कर ले बुकिंग, ले ले ले। शेर खान। हाँ। यार, मुझे विश्वास तो नहीं होता। और जी, थारी कसम, के मतलब चोरी चारी करने को? ए, मेरे तो सिर में दर्द होने लग गया। तो मूव लगा दूं थारे? लड़की, इसको जरा गौर से देख, इतना चोर है। महाराज, गौर से ही देख रही हूँ मैं इसे। इसा कौन सा लुट्या माल तेरा, हे रे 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 रे। हाय। इसा कौन सा लुट्या माल, तन्ने चाहिए भेद बताना। दिख 15 रोज, हेर 15 दिन, हेर 15 रोज धोरे डाटा या, भरा नहीं हरजाना। 15 रोज धोरे डाटा या, भरा नहीं हरजाना। हो, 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 हो। 15 दिन। कितने दिन? 15 दिन। शेर खान, या छोरी न्यू कह 15 दिन मेरे धोरे रहा और 15 दिन की तो छुट्टी गया भी था, पाणी तो मरा भीत में। जिल्ले इलाही। हाँ, जिल्ले इलाही तो होगी यार, मेरे कुछ दाल में काला लागे, जिल्ले इलाही, जिल्ले दाल में काला ना, दाल काली है सारी। इसका मतलब तेरी गलती है? न, मेरी गलती ना जी। तू चोर है? ना जी। पक्की बात? पक्की बात। 15 दिन तो मैं सोमवती के पास में रहा था, तुम जानो सारी बात। लेकिन फिर ये कैसे या तो कहती है? यो कोई सोमवती थोड़ी है। ए लड़की, या तो नटनी है। तेरा क्या लूटा इसने? महाराज, हाँ। इसने मेरे घर से महाराज एक सोने की चैन, हाँ। एक जोड़ी चांदी की पायल, मेरी चार सोने की अंगूठी, हाँ। एक इतना बड्डा महाराज पतीला, अरे पीतल का, पीतल का। पतीले का क्या करे है? बिरयानी बनाई जी मैंने, तुम्हें ना खुआई? नहीं, मुझे तो लगता नहीं यार, ये सेनापति इतना पैसे वाला होके तेरे चोरी करेगा। महाराज, मैं झूठ क्यों बोलूंगी आपसे? शेर खान खो दे ईमान। शेर खान खो दे ईमान। रिश्तेदार, कोई गलती होगी तो बता दिए। रिश्तेदार, तेरी कसम कोई गलती नहीं, झूठी है यू, एक नंबर की झूठी। मैं तेरे रैपटे बजाऊंगा, मेरी कसम मत खाइए आज के बाद। कसम से, थारी कसम, मैं झूठ क्यों बोलूंगा? थारी कसम झूठी खा सकूं मैं, दुनिया की खा सकूं, थारी ना खा सकूं। बेबे ब्याह रखी। लड़की, शेर खान खो दे ईमान, नटनी मेरे बात जचे कोन्या। मैं छोटी जाति, मैं छोटी जाति, बड़ा ओहदा थारे, मेरी बात पचे कोन्या। छोटी जात बड़ा ओहदा थारे, मेरी बात पचे कोन्या। ऐसी बात नहीं है। यही बात है महाराज। नहीं। मैं एक नाचने गाने वाली हूँ, इसलिए आपको मेरी बात पे विश्वास नहीं है ना तो महाराज। सुन, जो करा अपराध शेर खान ने, क्रोध ते मेरे बचे कोन्या। दिख ठाडे के सब, हेर ठाडे के सब बने हिमाती, ईड़े की और खींचे कोन्या। ठाडे के सब बने हिमाती, ईड़े की और खींचे कोन्या। ये फिर ते रास रचे कोन्या, फिर ते रास रचे कोन्या। इसा दे दूंगा जुर्माना। देख करम देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। करम देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। बिल्कुल करूंगा, चिंता मत कर। अब तू दोषी पाया गया। तू 2 किलो गुटखा खा गया बैठा बैठा। मैं देख रहा हूं तन्ने, तेरा भी इंसाफ करूंगा। लड़की। जी महाराज। तू अपनी जगह पे जाके पीछे खड़ी हो जा, बैठ जा। ठीक है महाराज, मुझे इंसाफ चाहिए महाराज। अब ये सेनापति नहीं, ये एक मुजरिम है, कटघरे में खड़ा है। बिना खता के मुजरिम, खामखा की बात। इल्जाम लगाए, साबित तो करना पड़ेगा। हाँ, तो साबित करूंगा मैं। अगर साबित हुआ, हाँ, तेरी खाल में तूड़ा भरवा दूंगा। और जो ना हुआ तो फिर? इसकी खाल में तूड़ा भरवा दूंगा। ठीक है, कर फैसला। तूड़ा तो भरेगा आज। हाँ। ये भरा हुआ रे, भरा हुआ दरबार शेर खां, भरा हुआ दरबार शेर खां, दे दे सही बयान मन्ने। बिना खता, बिना खता बेबाती नटनी कर री से परेशान मन्ने। बिना खता बेबाती नटनी कर री से परेशान मन्ने। अरे झूठ बोल के नहीं बचे, आज लेणी पड़ जा जान मन्ने। आज से पहले, आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मन्ने। आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मन्ने। पक्की बात है? बिल्कुल पक्की बात है। ये सारे लोग तेरी बातों पे हंस क्यों रहे हैं? सारे हंसे हैं। ये सारे हिंदू हैं, इस मारे हंस रहे हैं। अरे पक्की, तू तो पक्का मुसलमान है। बिल्कुल, पांच वक्त की नमाज पढ़ता हूँ। तो ठीक है। हाँ। दरबार लगे हुए सबके बीच में। हाँ। पैगंबर गुरु मोहम्मद, अल्लाह राजी, नूरे बीबी फातिमा, आबे जमजम नीर, मक्का मदीना की कसम खा के बता कि तूने इसकी शान शकल नहीं देखी। पैगंबर गुरु मोहम्मद साहब। पैगंबर गुरु, शुरू से बीबी बोलो। फातिमा। बीबी खातिमा। फातिमा यार। फातिमा जी। आबे जमजम नीर, आबे जमजम खीर। अरे नीर। नीर। मक्का मदीना। मक्का खदीना। मदीना। मदीना जी। मुझ पर उर्दू कम आवे है जी। चल तो ठीक है, एक काम कर, अपने बच्चों की कसम खा के बता के तूने इसकी शान शकल नहीं देखी। आओ जी, इधर आओ। हाँ। करीना की कसम, रवीना की कसम, ट्विंकल की कसम, इरफान की कसम, इमरान की कसम। अरे कितने हैं? 40 है जी। 40 बच्चे। और अरे, हैं? पत्नी कितनी है? एक, दो, दो तो यहाँ बैठी है, छह घर है, आठ, और नौवीं मंडावली में बैठी है। अच्छा, नौ पत्नी है, 40 बच्चे, तो समझ में आता है। अच्छा, शादी को कितने दिन हुए? 4.5 एक साल हुए जी बस। 4.5 साल में नौ का 40 कर दिए। बस ये अल्लाह ताला की देन है जी सब। सूरी भी फेल करा दी। एक काम कर, ले भी ल्या। ओ बिल्लू, ल्या, बात क्या? इस कुरान शरीफ की कसम खा के तूने इसकी शक्ल नहीं देखी। ला इलाहा इल्लल्लाह। आमीन। कुरान शरीफ की कसम, मैंने इस लड़की की शान और शक्ल नहीं देखी, नहीं देखी। जोरदार ताली बज गई भाई। ये ठाणी हाथ कुरान तने, इब ठाणी हाथ कुरान तने, और कसम खुदा की खाणा। है खुदा पाक की कसम, मुझे ना जानू पता ठिकाना। खुदा पाक की कसम, मुझे ना जानू पता ठिकाना। हो। दरख्वास्त के कुल हालात पर गौर देकर ये पाया गया कि ये लड़की झूठी है, फरेबी है, मक्कार है, लालची है। इस लड़की ने हिंदुस्तान के सेनापति पर गलत इल्जाम लगाया, क्योंकि सच्चा और पक्का मुसलमान पठान कभी झूठ नहीं बोलता। कुरान की कसम खा के, इसने इसकी शान शकल ही नहीं देखी, तो इसके घर चोरी कैसे करने गया? अब इस लड़की को सजाए मौत, महजूम इंसान के तहत ले जाके कत्ल कर दिया जाए। बिल्कुल, बिल्कुल जी, बिल्कुल, वाह जी। महाराज, महाराज। हाँ जी, महाराज। ये आप क्या कह रहे हैं? आपको लगता है मेरी गलती है? सरासर तेरी गलती है। अच्छा। हाँ। तो ठीक है महाराज, अगर आपको लगता है कि मैं झूठ बोल रही हूँ तो ठीक है महाराज, आप मुझे जो भी सजा देंगे मुझे मंजूर है महाराज। दे दो जी, मार दो, मार दो। सजाए मौत। अच्छा। अगर तेरी कोई आखिरी इच्छा है, हाँ महाराज। अपने मृत्युदंड से बचने से अलग, मरने से पहले हम तेरी इच्छा पूरी कर देंगे। बोल, क्या है? हाँ, यानी अपनी जान मांग ली उल्टी। मैंने बोला मृत्युदंड को छोड़ के। हाँ, वो ठीक सै फिर। तो ठीक है महाराज। हाँ। मरने से पहले मेरी आखिरी इच्छा ये है कि मैं शेर खान से सिर्फ 5 मिनट बात करना चाहती हूँ। शेर खान से 5 मिनट बात करना चाहती है? जी। सरदारों, करवा दूं? पूरी आवाम कह रही है कि करवा दे। चलिए शेर खान, बात करिए दोनों। हो! और बिना प्रसाद के कोई ना जाए। प्रसाद खाणा भी बहुत बड़े पुण्य का काम होता है और भाग वाला खाता है, इसलिए प्रसाद भी खाए। और आखिरी कली है, अब भेद खुलने वाला है, सुनिए किस्सा। और साची बात। अरे, देखो जी। मारती क्यों है इसको? ये तो हाथापाई कर। महाराज, ये मान नहीं रही है, मैं इसको समझा रही हूँ, आगे आके बात करे मेरे से। न्यू समझाओगी उछल उछल के? ले मेरे ऊपर कूद, आजा। ना, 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 तुम मत कूदो जी। यार, रिश्तेदारी तो हो गए। कोई बात ना, बालक। बात करो। साची बात कहूँ सूं नटनी, साची बात कहूँ सूं नटनी, इसमें कौन सी चोरी सै? तू जिसने नटनी, तू जिसने नटनी, तू जिसने नटनी समझ रहा यारे, चाप सिंह की गोरी सै। जिसने नटनी समझ रहा यारे, चाप सिंह की गोरी सै। ओ शेर खान। हाँ जी। कहाँ जा? मैं आइसक्रीम चूस के आऊं जी। अभी आ जाए 10 मिनट में। बेटी, तू चाप सिंह की पत्नी सोमवती है? हाँ महाराज। हे भगवान, हे अल्लाह। दो लाना। अरे, अगर तू सोमवती थी तो एक बार, अरे हेलो। जी ले लाई, रुक जाओ, मैं यू नमाज पढ़ के आऊं 1 मिनट में। और ना तेरा कलमा पढ़ूंगा, इधर आ। बेटी। जी। अगर तू सोमवती थी तो पहले ही आके कह देती। महाराज, इसने ये जो झूठा जाल बिछा रखा था, इसका भी तो पर्दाफाश करना था महाराज। हे बेटी। जी। अकबर आज तक किसी के आगे नहीं झुक्या, लेकिन ए छतरानी, हिंदुआनी, सोमवती, आज मेरे वो दिन याद आ गया। दिल्ली के अंदर मैं मीना बाजार में नौरोजी मेला भरवाया करता था। भेष बदल के अकबर हिंदुओं की लड़कियों को देखा करता, कौन सी खूबसूरत है। सोमवती आगी, जब छोटी सी थी, अकबर ने गलती से सोमवती को चूड़ी पहराने के लिए जनाना भेष भर रख्या था, हाथ थोड़ा सा दबा दिया और गलत मनसा को भांप लिया। सोमवती ने कटारी काढ़ के अकबर की घिट्टी पे धर दी। उस दिन हाथ जोड़े। सोमवती कोई और नहीं, राजस्थान मेवाड़ के राजा महाराणा प्रताप के छोटे भाई शक्ति सिंह राजपूत की बेटी सोमवती थी। लोगो, गोड्डे टेक के माफी मांगता है, हे लाडो, हे बेटी, जा, तेरा पति बाइज्जत बरी और शेर खान पठान को सजाए मौत। जिल्ले इलाही, रुको तो सही। इसी की तिसी कर दी जिल्ले इलाही की तन्ने। सुनो तो सही, 2 मिनट बात और करवा दे। करेगा? 2 मिनट। क्या करेगा? तू धर्म भाण से। महाराज। भाण भी मत बणिए, अणके बेबे भी चाले है। तू धर्म भाण से सोमवती, इब तेरे हाथ में डोरी से। वो बेगराज, वो बेगराज इंसाफ करण यार, वो मालिक सच्चा जौहरी से। बेगराज इंसाफ करणिया, मालिक सच्चा जौहरी से। सजनो, धर्म का भाई बन गया। देख चालू आदमी, अर धर्म का भाई बन गया। ते सोमवती न्यू बोली, महाराज, इसने तो मेरा घर उजाड़ा, लेकिन इन्हें भाई बन गया। तो हमारे हिंदू धर्म में ये है, एक बहन कभी नहीं चाहेगी कि उसका भाई मरे। हे राजा साहब, इसको भी माफ कर दो। आंख्यां में आंसू आ गए अकबर के, अर गोडे टेक के न्यू बोला, वाह हिंदुआणी छतराणी वाह। जब तक धरती, चांद, सितारे, सूरज और आकाश रहेगा दुनिया में, ए हिंदुओं, तुम्हारा फैला ये इतिहास रहेगा, इतिहास रहेगा। कैलाश चंद ने बंद करा, कैलाश चंद ने बंद करा सतबीरां का अजमाणा। अरे हुआ मुकदमा म्हारी सांग का, दुनिया करे सराहना। अरे हुआ मुकदमा म्हारी सांग का, दुनिया